देव अब्राहम केड करार करच। मोठा पूरना घनाच वरसना बाद पृथ्वी पर घनाच लोक रहवान लाग्या अन सबननी एकच भाषा थी। देवे बोलेला वाणी यो पृथ्वी पर ना फैलावता यो एकठा जमा हुई गया अन हिवे एक शहर बनायु। यो घना घमंडी हुता गया अन देवे हिवन जो बोल्यु थु हिना आड़ी हिवे ध्यान दिदो कोनी। पण हिवे एक आहो किल्लो बनावानी सुरुवात करी क ज्यो स्वर्ग तक पोची सक्यो पाहिजे। देवे देख्यु क जर योय आमच एकठा जमा हुईन खराब काम करता रह्या, तो योय आजून भी घना खराब काम करछेन। फेरी देवे हिवनी भाषाम गडबडी घाली दिदी अन घने भाषा बनाये। आवा तरीकेती हिवन पूरी पृथ्वी पर फैलाई दिदा। जो शहरन हिवे बनावानी सुरुवात करी थी, यो शहरनु नाम बाबेल पड्यु, जिनो अर्थ छ गडबडी। कैक वरसना बाद देव अब्राहम नामना एक आदमी केड बोल्यो। देवे हिन बोल्यु, तारा देशन अन तारा परिवारन छोडीन यो देशम जा जो म तुन देखालीस। म तुन आशीर्वाद दीस अन तारा कनती एक मोठी जात बनाईस। म तारू नाम मोठू करीस अन जो तुन आशीर्वाद देशेन हिन म आशीर्वाद दीस अन जो तुन सराप देशेन हिन म सराप दीस। तारा पायती पृथ्वी परनी सबन जातुवन आशीर्वाद मिलछेन। अब्राहमे देवनी वात मानी। यो हिना सबन नौकरुवन, हिनी सबन धन दौलतन अन हिनी बाई सारान लीन कनान देशम चल्यो गयो, जो देश देवे हिन देखाल्यो थो। जद अब्राहम कनान देशम पोच्यो, तो देवे हिन बोल्यु, तू तारा चारेवाड़ी देख, म तुन आ पूरो देश दीस, अन तारो वंशो हमेशाना वास्तर हाना पर अधिकार करशेन। तद अब्राहम यो देशम रहवान लाग्यो। एक दन अब्राहम मलकीसदेक नामना देवना एक महायाजकती मिल्यो। मलकीसदेके अब्राहमन आशीर्वाद दिदो अन हिन बोल्यु, सबनती मोठो देव जो आभाळ अन पृथ्वीन बनावनारो छ, यो तुन आशीर्वाद देवो। फेरी अब्राहमे मलकीसदेकन हिनी सबन चीजुवनो दसवो हिस्सो दिदो। कैक वरस हुई गया, पण हाक्या तक अब्राहम अन हिनी बाई सारान काईच लडका कोनी था। देवे अब्राहमन दर्शन दीन बोल्यु क तुन लडको हुशेन अन तारो वंशो आभाळ माहिना ताराव येतरो हुशेन। अब्राहमे देवे बोलेला वचन पर विश्वास मेल्यो। देव पर विश्वास मेलाना पायती देवे अब्राहमन धर्मी आदमी बोल्यो। फेरी देवे अब्राहम केड एक करार कर्यो। आ यो आदमीवना नहीतर यो गटुवना वोचम करावाम आवच। देव बोल्यो, तुन तारा पेटनु लडकू हुशेन, तारा लडकान म कनान देश दीस। पण अब्राहमन हाक्या तक लडकू कोनी हुई थू।